ई सावित्री मइया गही तले जिन इसन चाला आयो विशेष कृपा ननी। अन्ने चलते गिच्छा हेद्दे ती नमा गे हूँ ई सावित्री मइया गही थुरु ती नमा गे हूँ आशीर्वाद चाला बच्चन ती होआ की बरना मनी। एन्ने लेखा नम्है सन्नी सन्नी ख़द्दारिन विशेषकर जे पुरखन ता बाचका रई कि पचगी बाँसत भरुआ मा बनी, बोलो बाँसत भरुआ बनी, से लेखम जहाँ तक कोशिश नन्ना रई, नम्है सन्नी सन्नी ख़द्दारिन, मइया बगरिन, बाबू बगरिन, नम्है समाज गही प्रति झुकाव बरना चाही। एन्ने लेखा नम्है अयंग बंग दरा अजा अजिर गे सिखाबअना रई, पुरखा ता बातन तेंगना रई, और नम्है कला संस्कृतिन हूँ संगे संगे जुग एकासे बदलारी, जमाना एकासे बदलारी, अन्ने लेखा लेखा जोक जोक इदिन नमा गे सुंदर और बेस कमना बहुत जरूरी रई। तमाम एम इज्जो जो काला लगदन और तमाम एरा हूँ लगदन, तो ज्यादातर नम्है आलर नशा पर ज्यादा विश्वास नन्नर, आरिन नम्है समाजन तोड़ना की कोशिश नन्नर, और पुना पुना नियम हूँ नर, अजे के एका नियम हिके, नियम एकासे रई, अदिन इन्ना गूटी शायद नी हूँ बलनर, लेकिन कोशिश नन्नर कि नेकिम अगुवाई नना लगनर, और अगर बेस ननालनर का बेकार ननालनर, अदिन ज्यादातर आलर नम्है मझी नू जे ओन्टा ओन्टा चीज मनी, अबड़ा बे हुरमी दे अदिन उड़ियाना की कोशिश ननी। तो नमा गे एन्ने सोचना रई, जैसे अक्कुन बहुत आलर गे कुँड़ुख़ कछनखरआ गे मा बरी। तो या माइक धरआ गे मा बरी। लेकिन जियन कोल्लम मल्ला नन्ना। नमा गे डिठ नन्ना रई और नम्है बरना बेड़न ता ख़द्दारिन नमा गे विशेषकर सिखाबअना रई। एन्देरगे गा अक्कुनुम नम्है ख़द्दर बाचर जंगल जमीन इदिन बछाबअना रई, नम्है संस्कृतिन बछाबअना रई, नम्है धर्मन बछाबअना रई, नम्है धर्म बछाबआ गे ढिबा मला लग्गी, पैसा मला लग्गी, सिरिफ एन्दरा लग्गी, तन और मन, तन और मन लग्गी। एकसानुम ढिबा लगवाना की जरूरत मल्ला, नम्है धर्मन और संस्कृतिन बछाबआ गे सिरिफ लगवाना रई तेन्दरा काया, जियन और नम्है सोचन कि नम्है पुरखन ता आलर एकासे ननालियर, एकासे रआ लगियर, अगर अदिगही संगे संगे नमा गे अगर जमाना के अनुसार, जुग के अनुसार तनी मनी अगर परिवर्तन नन्ना न मनी, सुधराना मनी, तो नमा गे सोचना रई, इदिन जरूर सुधराना रई। ई मला कि फलना ददस, चिलना ददस, एन्ने नना लगदस, अन्ने नना लगदस, तमाम एन्ने, एन्ने हूँ मेंजका रअदन का एक दूसरेरिन विरोध नन्नर, एक दूसरेरिन विरोध नन्नर। अगर गलती ती, अगर एन तनिकुन टेंको इज्जिकन चिच्चिकन, तो जरूरी मल्ला कि टेंकोम रही। एन्ने लेखा आलर विरोध नन्नर तो ई विरोध भाषा नमा गे ध्यान मल्ला चिअना और नम्है चाला आयोन निरंतर नमा गे सेवा नन्ना रई और अदिक तर लेके एन्दरा आदेश ख़क्खरई, एन्दरा हुकुम ख़क्खरई, अदिन नमा गे मेन्ना रई और चाला आयो ही तिंका डहरे नू चलरना रई। एन्ने लेखा नम्है समाज ता आलर गे घोख बरना चाही। और नम्है राजी पार्टी नू जे नाम बहुत पुरखन ती रोहिदासगढ़ ती बरचकत, अस्ती के बरचकत तो आ बेड़न ता नम्है रहन सहन एकासे रहचा और अक्कुन एकासे मना लगी। तो सिर्फ नम्है चेंज मा मना लगी, नम्है बदली मा मना लगी, होरमर गही मना लगी, इदिन हूँ एरना रई। तो नम्है इया समाज ता जे रहन सहन रई अदिन हूँ तनिकुन नमा गे ऊँचा नन्ना रई और विधिन हूँ सरल नन्ना रई। एन्नेम चाला आयो गही तिंका रई, एन्ने चलते चाला आयो चाल चिच्चकी रई और सरना धरम एन्ने गेम बाचका रअनर, बिल्कुल सरल, एकदम आसान। इया कोई अरन मला, कोई बरन मला, नीम एकासे नना चाहदर, अन्नेम नना, नेखा मइय्याँ हूँ दबाव मल्ला कि नीम एन्नेम नन्ना मनो, अन्नेम नन्ना मनो, पखना नू मरगाना मनो, का सोना नू मरगाना मनो, अन्ने मल्ला। सीधा सीधी निंग्है गुसन जे औकात रई, चाला पच्चो गही चिच्चका, नम्है गुसन एन्दरा रई, हुरमी गा अदी गही चिच्चका दी। तो अदी गे नम्है गुसन आद एन्दरा हूँ बिद्दी। नम्है सिर्फ तन मन अइय्या लक्का रहना चाहिए। इवंदम चाला आयो बई, इवंदम बअर किन होरमारिन जय धरम बअदन, जय धरम, जय धरम।